अजय धागे पोताईंदा एक सियाळ सिंधी छोकरे जी गाल छोकर नंढरो निकतो घर का तकड़ो निकतो घर का तकड़ो हथ सरस में छत्ती प्यारे टिक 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 हथ सरस में छत्ती प्यारी सिर ते टोपी काली काली सिर ते टोपी काली काली घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो उते ॾिठाई वागो हिकिड़ो अरे वागो संदसि पुठियां आयो तकिड़ो बिजलीअ वांगुरु छोकर दौड़ियो किचो ते वांगुरु खीर ते ओड़ियो सेके में को आयो ईंदड़ शेर ॾिठाई साम्हूं गया शेर मथां आयो टुकड़ी कई पर छोकर चालाकी कई हिकदम लेटी पियो धरती उते मथां कई ओठ चढ़ी जे शेर छटी जे मथां डपी पियो उनी वागू जे माथे सो पियो शेर पड़ियो ऐं वागू ज़ख्मी परे न भरे न कोकर छोकर जल्दी छड़े